कितना प्यास लागल बाटे जब अब नइखे बर्दाश्त पता ना कहाँ दीदी चल गइल बानी। एगो तो पहली बारी तीज का व्रत कइले बानी। का हो कन्या दीदी कहाँ चल गइनी है जी? फलाले कइले हन अबे तो केहू ना आइल ह, न बाबूजी आइनी ह न पूजा के टाइम उहे निकल गइल जाता जानत रू। अब हमके पियासन रह नइखे जा दीदी जन्नी। एकदम मुंह चटपट करत रोज के खइले हम 4 बजे कदम 6 बजे के चुप रही जी। बिस्कुट माने ई बताई रोज तो खइबे करी ना, एगो तो साल भर के बाद तीज त्योहार आवताटे ठीक, त इहो ना अपनी पति खातिर क सकीना आ का कहीं कुछ बुझात उते भतारे खातिर न व्रत कइल जाला कि औरी का। एकदम बिया त न कि चाहवा बिस्कुट खिए पर नजरिए पर नाचता। तक आज भूखल बानी मन से पूजा कर जानत रू जानतनी बूढ़ी सुन त घर न दे बड़ा गाड़ी दे सुनी ये दीदी के ने तीज का पूजा कइल जाला। आप तो बहुत दिन से भूखा तानी, बहुत साल से तीज के पूजा कइल जाला। एक सेव केला फूल अगरबत्ती दिया सब मंगा के हाँ। थारी में सजा देवल जाला। हाँ। एगो कैलेंडर रखल जाला चाहे उनकर मतलब कि कोनो पूजा फोटो माने तो रख के उनकर के आरती उतारल जाला, उनकर के गीत गावल जाला, फूल चढ़ावल जाला सब पर। आपके तो कुल चीज याद होई। हां चलो हमनी के करी जा। देखो बाबूजी खाला आ जा बाबूजी गोइल बानी चटिया पर से केला वाला सेव लिया देती ना। हाँ। तो जल्दी चढ़ा के आंसू के पानी पी लेती एक घोट। अब एकदम जब तक बाबूजी आइए गो नहीं लेके चलो ना चल। हाँ बाबूजी आओ तनी। एकदम ना दिमाग खराब हो गया, कितना लेट हो गुल करे में। कहाँ बाड़ू सरे? केने गइलू हो? काजी बाबूजी खइलो अच्छा ती एहिन बा फूल चढ़ावे वाला। और भते सब असलाइले सब ना। हां हां ठीक बा बाबूजी कर जल्दी कर ले तनी जे पूजा। आऊ ए जे बाड़ी तैयारी कर दे पूजा के सामान लेके साथ। चल चल तनी देख के। दीदी हां कनिया कहाँ चल गई हो? ये बाबूजी प्रसादी लेनी तो ले आवे चल गनी है। बाका हमर सब जुटा ले बाबू सब तर जुटा दिन बैठी ना। कहता है ना कि नहीं नहीं सड़िया पर में तो बड़ा गर्मी होता है। हां का करल जे ओहू में तन भूखल बन जे दहिया छन छन कर। आइगो तो पहली बार हम तीज उठैले बानी ना और ही हम झनझन करते दीदी सबकी घरे आएंगे ना होती ना। हां यही तनी होला जलावा ना लीलू हां चला बा हाँ। लिया के तनी ले आओ बैठ। चलाई लै सब बलही बा सब फल और बत्ती बलही बटे। अब का जल्दी जल्दी पूजा कर जेबे तक 12 बजे वाला बाटे। चल दीदी लिया दे हमें जल चढ़ावा के गने बताइयो अब बहुत धरी। ऐसे हाथ उतारिया हाँ गीतो गाई पहले पूजा कर जाला तब ओकर बाद ऐसे ऐसे कह के हाँ। भजन गीत गावल जाला। फूल उल चढ़ावा प्रसादी फूल चढ़ सब चढ़ावा। ऐसे चढ़ावल जाला रुक सब भगवाने लोग के हां हमनी के ये बाटे के सेनुर बना के रखले रहस भगवान। ये ना जैसे हमनी के भूखल बन जैसे सेनुर सुहाग भगवान बना के रखले रहस। हवा बहुत बारी लगा चल चल देखा हम घंटी बजावत हई आरती लेके देखा थोड़ी है ना। ओम जय लक्ष्मी रमणा ओम जय लक्ष्मी रमणा भक्त जनों की संकट भक्त जनों की संकट
गोल लागला आचारा से गोल लागल जाला। जय हो। ए दीदी अगरबत्ती तो हम बार देता नहीं अब कथी न गीतिया गाई गावा तनी गीतिया। बाबूजी अबे ना गईनी बाबूजी हो कम के न हूँ के कहनी नहा के 4 गो बत्ती बंगारा नाही 2 गो गाड़ देता नी 4 गो गाड़ा न। गीतिया कहाई काढ़ावा ए दिखाई ना अब तो कई साल से भूखता नहीं 5 साल से तीज का व्रत उठैले बानी। गंगा के किनारे चुटिया मखना लइया खाइए नाले हुए चुटिया मखना लइया खाइए नाले हुए चुटिया कखना लइया खाइए नाले हुए चुटिया कैसे में खाइए गुरुजी मखना लइया संगवा में बैठल बाड़े स्वामी जी हमार हो संगवा में बैठल बाड़े संगवा में बैठल बाने स्वामी जी हमार हो संगवा में बैठल बाने तोहार स्वामी चुटिया चोरबाए मानवा कैसे के खई है ये चुटिया मखना लइया कैसे के खई है ये चुटिया गंगा के किनारे चुटिया ललकी पलंगिया सोइए नले हुए चुटिया ललकी पलंगिया सोइए नले हुए चुटिया कैसे में सोइए गुरुजी ललकी पलंगिया संगवा में बैठल बाड़े स्वामी जी हमार हो संगवा में बैठल बाड़े गंगा के किनारे चुटिया आइले बिमानवा जइबू त जाए चुटिया आइले बिमानवा जइबू त जाए कैसे में जाइए गुरुजी आइले बिमानवा संगवा में बैठल बाड़े स्वामी जी हमार हो संगवा में बैठल बाड़े तोहार स्वामी चुटिया चोरबाए मानवा कैसे के जई है चुटिया ऐसे भी मानवा कैसे के जई है हमार स्वामी गुरुजी चोरबाए मानवा उनके कमैया गुरुजी दान पुन कइनी उनके कमैया गुरुजी दान पुन कइनी उनके कमैया गुरुजी धरबू त धलय चुटिया उनकर दूनो हाथवा जइबू त जाए चुटिया देवी मानवा जइबू त जाए चुटिया दीदी अब हो गई एगो और गाने के एगो औरी हे कही पेड़ हम तुलसी लगवानी पूजावा न कैनी गुरु बहिना ए कहीं पेड़ हम तुलसी लगवानी पूजा न
लगवानी पूजावा न कैनी गुरु बहिना कही पेड़ा हम तुलसी लगवानी पूजावा न कैनी गुरु बहिना न कमाई हमरा ससुर जी के हवे कुछ दनवा न कैनी गुरु बहिना एतना कमाई हमरा ससुर जी के हौवे दनाओ न कैनी गुरु बहिना तना सरबे कमाई हमरा स्वामी जी के बटे कुछ दनवा न कैनी गुरु बहिना सरवे कमाई हमरे ससुर जी के हौवे दनाओ न कैनी गुरु बहिना हो गई जी हो गई जी। रुको हाथ जोड़ के बैठी पूजा पाठ होला तो चल जाई ना घूम में। अरे मम्मी ह दुआरा बापो बाबूजी बाबूजी कहाँ बानी वो होई आके हन के नियो होइबे करी हन फल उल दे के चल गनी वो गीत गाई जी। नहीं जाए तो बताओ है जब पूजा पाठ में बाबूजी के कौन काम बाटे तो तो हम नहीं कौनो करबो ना कौनो चीज कम बेसी भइल तो मांग न सकनी जी। अब बताई सास जी रहती तो देती, चाची जी के गीत गा देनी हो तो जाए तो केहू गीत गावन नु तो ना न और बानी जाए वो तो कबो हम तीज के व्रत ना खी कइले दीदी कइले अरे तो बानी भौजी जाना तर लिहनु ये तो पूजा पाठ तो होइए गइल अब का कर जी गोड़ बोलाई उनको के बोलाई बाबूजी के बाबूजी को बोलाई ए बाबूजी अरे अइबा हो अरे का आई हो आव है जे आशीर्वाद लेवे के बाटे का आशीर्वाद देवे को अभी ले चाह ना मिलल। अरे तहरा चाह के फेरा में पड़ल बड़ा आई हो भगवान ये अपन पूजा कोई हंस तो बुझाता कि भर गांव के पकवान पका के रख दी हंस। चली जे दीदी तब गोड़ लागल के रहु गोड़ लागली हां हां गोड़ लागिले तनी आप पति जी के गोड़ लागल जाला मुड़ी पटा के गोड़ लागल अरे को राजा हो जा गोड़ लागत नहीं हम मम्मी भगवान में बाबूजी गोड़ लागत नहीं। फूल फर बाबूजी गोड़ लागते जय हो ये जागो तू हूं तनी हाथ गोड़ जोड़ ल दुख और सुना ल दीदी बाबूजी के गोड़ लागे लागल दी बाजी ए भगवान बेचारा के सब दुख दूर कष्ट करी नीमन से बड़ा शुरू से कष्ट में बानी यहाँ के ना जब से आइल बानी तबे से देखत नहीं एगो तो रोग ना जाला। हे भगवान हमारी बुढ़ऊ के रोग लेके चल जाए। मत टेंशन मत दूर करी चलिए दीदी तब चलो लो तब चली प्रसादी उठा लो नहीं तनी अब तनी 5 मिनट रह दे जा बा महाराज के चढ़ने दे चली। आ चलो लो जल्दी दो लो भूख लागल बा हमारा खाना। हां हां अब खियावा पियावा देखत रहियो लोग कुछ जुठारे जान